ನಮಸ್ತೆ ಇವತ್ತು ಎರಡನೇ ಅಧ್ಯಾಯದ ಅರವತ್ತೊಂದು ಅರವತ್ತ ಎರಡು ಮತ್ತು ಅರವತ್ತ ಮೂರನೇ ಶ್ಲೋಕಗಳು ಈಗ ಮೊದಲಿಗೆ ಅರವತ್ತ ಒಂದನೇ ಶ್ಲೋಕ ತಾನಿ ಸರ್ವಾಣಿ ಸಂಯಮ್ಯ ಯುಕ್ತ ಆಸೀತ ಮತ್ಪರ ವಶೇ ಹಿ ಪ್ರಜ್ಞಾ ಪ್ರತಿಷ್ಠಿತ ಯಾರು ತನ್ನ ಇಂದ್ರಿಯಗಳನ್ನು ನಿಯಂತ್ರಿಸಿ ತನ್ನ ಅಧೀನದಲ್ಲಿಟ್ಟುಕೊಳ್ಳುತ್ತಾನೋ ಮತ್ತು ಈ ಕಾರ್ಯವನ್ನು ಯಶಸ್ಸಾಗಿ ಮಾಡಲು ಭಗವಂತನಲ್ಲಿ ಮನವಿಡುವನು ಅವನು ಸ್ಥಿರ ಪ್ರಜ್ಞೆಯವನು ಈಗ ಶ್ಲೋಕ ತಾನಿ ಸರ್ವಾಣಿ ಸಂಯಮ್ಯ ತಾನಿ ಸರ್ವಾಣಿ ಸಂಯಮ್ಯ ಯುಕ್ತ ಆಸೀತ ಮತ್ಪರ ಯುಕ್ತ ಆಸೀತ ಮತ್ಪರಃ వశేహియస్యేంద్రియాణి వశేహియస్యేంద్రియాణి తస్య ప్రజ్ఞా ప్రతిష్ఠిత తస్య ప్రజ్ఞా ప్రతిష్ఠిత ఇగ ఒ సాలు తాని సర్వాణి సంయమ్య యుక్త ఆసీత మత్పర తాని సర్వాణి సంయమ్య యుక్త ఆసీత మత్పర वशे हि यस्येन्द्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता वशे हि यस्येन्द्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता इग श्लोक तानि सर्वाणि संयम्य युक्त आसीत मत्परः वशे हि यस्येन्द्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता इनमे तानि सर्वाणि संयम्य युक्त आसीत मत्परः वशे हि यस्येन्द्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता इग अर्वत्त एरडनि श्लोक ध्यायतो विषयान् पुंसः सङ्गस्तेषूपजायते सङ्गात् सञ्जायते कामः कामात् क्रोधोऽभिजायते ಮನುಷ್ಯನು ಇಂದ್ರಿಯ ವಿಷಯಗಳನ್ನು ಕುರಿತು ಚಿಂತಿಸಿದರೆ ಅದರಲ್ಲಿ ಆಸಕ್ತಿಯು ಬೆಳೆಯುತ್ತದೆ ಆಸಕ್ತಿಯಿಂದ ಆಸೆಯು ವರ್ಧಿಸುತ್ತದೆ ಆಸೆಯಿಂದ ಕೋಪವು ವ್ಯಕ್ತವಾಗುವುದು ಈಗ ಶ್ಲೋಕ ಧ್ಯಾಯತೋ ಧ್ಯಾಯತೋ ವಿಷಯಾನ್ಪುಂಸೋ ವಿಷಯಾನ್ಪುಂಸಃ ಸಂಗಸ್ತೇಶೂಪಜಾಯತೆ सङ्गस्तेषूपजायते सङ्गात् सञ्जायते कामः सङ्गात् सञ्जायते कामः कामात् क्रोधोऽभिजायते कामात् क्रोधोऽभिजायते इगु सालु ध्यायतो विषयान् पुंसः सङ्गस्तेषूपजायते ध्यायतो विषयान् पुंसः सङ्गस्तेषूपजायते सङ्गात् सञ्जायते कामः कामात् क्रोधोऽभिजायते सङ्गात् सञ्जायते कामः कामात् क्रोधोऽभिजायते इग श्लोक ध्यायतो विषयान् पुंसः सङ्गस्तेषूपजायते सङ्गात् सञ्जायते कामः कामात् क्रोधोऽभिजायते इोमे ध्यायतो विषयान् पुंसः सङ्गस्तेषूपजायते सङ्गात् सञ्जायते कामः कामात् क्रोधोऽभिजायते इग अरवत्मूरने श्लोकः ಕ್ರೋಧಾತ್ಭವತಿ ಕ್ರೋಧಾತ್ಮೋಹ ಸಂಭ್ರಮ ಸ್ಮೃತಿಭ್ರಂಶಾತ್ ಬುದ್ಧಿನಾಶೋ ಬುದ್ಧಿನಾಶಾತ್ ಪ್ರಣಶ್ಯತಿ ಕೋಪದಿಂದ ಭ್ರಮೆ ಉಂಟಾಗುತ್ತದೆ ಭ್ರಮೆಯಿಂದ ನೆನಪಿನ ಶಕ್ತಿ ಕಳೆದು ಹೋಗುತ್ತದೆ ಈ ಮರವಿನಿಂದ ಬುದ್ಧಿನಾಶವಾಗುತ್ತದೆ ಬುದ್ಧಿನಾಶವಾದಾಗ ಮನುಷ್ಯನು ಮತ್ತೆ ಐಹಿಕ ಪ್ರಪಂಚದಲ್ಲಿ ಮುಳುಗುತ್ತಾನೆ ಈಗ ಶ್ಲೋಕ క్రోధాభవతి సమ్మోహ క్రోధాద్భవతి సమ్మోహ సమ్మోాత్ స్మృతివిభ్రమ సోహాత్ స్మృతివిభ్రమ స్మృతిభ్రంశాద్ బుద్ధినాశ స్మృతిభ్రంశాద్ బుద్ధినాశ బుద్ధినాశాత్ ప్రణశ్యతి ప్రణశ్యతి ప్రణశ్యతిగ ఒందొందు సాలు क्रोधाद्भवति सम्मोहः सम्मोहात् स्मृतिविभ्रमः क्रोधाद्भवति सम्मोहः सम्मोहात् स्मृतिविभ्रमः स्मृतिभ्रंशाद्बुद्धिनाशो बुद्धिनाशात् प्रणश्यति स्मृतिभ्रंशाद्बुद्धिनाशो बुद्धिनाशात् प्रणश्यति इह इडिश्लोक क्रोधाद् भवति सं मोहः संमोहात् स्मृतिविभ्रमः स्मृतिभ्रंशाद्बुद्धिनाशो बुद्धिनाशात् प्रणश्यति इनमे क्रोधाद् भवति संमोहः संमोहात् स्मृतिविभ्रमः बुद्धिनाशो बुद्धिनाशात् प्रणश्यति इग अरवत्तो अरवत्तरडु ಮತ್ತು ಅರವತ್ತ ಮೂರನೇ ಶ್ಲೋಕಗಳನ್ನು ಒಟ್ಟಿಗೆ ಹೇಗೆ ಹೇಳುವುದು ನೋಡುವ ಸರ್ವಾಣಿ ಸರ್ವಾ ಯುಕ್ತ ಆಸೀತ ಮತ್ಪರ ವಶೇ ತಸ್ಯ ಪ್ರಜ್ಞಾ ಪ್ರತಿಷ್ಠಿತ ವಿಷಯಾನ್ ಪುಂಸಃ ಪುಂಸ सङ्गात् सञ्जायते कामः कामात् क्रोधोऽभिजायते क्रोधाद् भवति सम्मोहः सम्मोहात् स्मृतिविभ्रमः स्मृतिभ्रंशाद्बुद्धिनाशो बुद्धिनाशात् प्रणश्यति इनमे तानि सर्वाणि संयम्य युक्त आसीत मत्परः वशे हि यस्येन्द्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता ध्यायतो विषयान् पुंसः सङ्गस्तेषूपजायते सङ्गात् सञ्जायते कामः कामात् क्रोधोऽभिजायते क्रोधाद्भवति सम्मोहः संगोहा सम्मोहात् स्मृतिविभ्रमः ಸ್ಮೃತಿ ಭ್ರಂಶಾತ್ ಬುದ್ಧಿನಾಶೋ ಬುದ್ಧಿನಾಶಾತ್ ಪ್ರಣಶ್ಯತಿ ಇವತ್ತಿಗೆ ಒಟ್ಟು ಅರವತ್ತ ಮೂರು ಶ್ಲೋಕಗಳು ಆಯಿತು ಮುಂದುವರಿದ ಶ್ಲೋಕಗಳೊಂದಿಗೆ ಮತ್ತೆ ಬರ್ತೇನೆ ಧನ್ಯವಾದಗಳು